टीटर ते जारी कयल बयान में फवाद चौधरी लिखियो त अदालती हुकुमनि का पोइ आम तासुरु है त इलेक्शन कमीशन इस्लामाबाद वांगुरु सूबाई चूंडू न कराईंदी इलेक्शन कमीशन मुंशिन ते ॿधलु आहे पीटीआई जो चवण हो त आइन सां टकराव जी मुल्क खे महांगी क़ीमत अदा करणी पवंदी इलेक्शन कमीशन जो अॼु ई इजलास थियणु जारी कयल बयान में हिन वधीक लिखियो त बसि घणो थी वियो असांजी तहरीक आहिनि जी बालादस्तीअ लाइ तयारु आहे इहा तहरीक जेल भरियो खां शुरू थींदी वाज़े रहे त फवाद चौधरी इलेक्शन कमीशन ख़िलाफ़ु नफ़रत पखिड़णु वारे केस में गिरफ़्तार थी चुको आहे अदालत उन शर्त फवाद चौधरी जी ज़मानत मंज़ूरु कई हुई त हू ॿीहर अहिड़ो न